आणि जसं जसं अब भिया केरोच की सेवा भायार बोलो, सामदादार बोलो, अब जसो जसो आव सेवा भाया सुसा वसो वसो बोलाचा। हाव। हाव, काही अडचण छे। आयछा वोर नाम ले सारू तो वोरो नाम लेज वाळे छा। जगद्गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, महान तपस्वी रामराव महाराज की, नेहरू बापू की। तो असो सेवा भाया, समुद्रेर साई धरतीर कागद जर किदे राहुल। वा। तो तम हमनेन वोर वर्णन खुटेवाळो छे। खुटे नी। अबाल बापू, सेवा भाया रामराव बापूर कथा केतु केतु आखी माई आसू आवगे रे। वा वा। कोनी का? हाव रा। कारण, हा, जशी कर्तबगारी करन चलगे करतानी तम हमारे सारू कोईतरी लार रोच। वा। करतानी वो सेवा भायान हाक मारा। जय जय सेवालाल मावली, तारे भगते पर धसावली। ओ, जय जय सेवालाल मावली, तारे भगते पर धसावली। जय जय सेवालाल मावली, तारे भगते पर धसावली। ओ, जय जय सेवालाल मावली, तारे भगते पर धसावली। ए, वेतो समाज मारो अंधकारे मा, वो तो अंधकारे मा। अरे ढोलकिया। भाया आयो जलमेन, लायो वजाळे मा, वो लायो वजाळे मा। तारे बिना, तारे बिना कुण रे रखवाली, तारे भगते पर धसावली। तारे भगते पर धसावली। ए, वा, वा। भाटारो भाया नगारा घोरायो, नगारा घोरायो। काकरी री भाया वो झांझ वजायो, वो झांझ वजायो। तारे नामेरी, तारे नामेरी गाऊ रे कवाली, तारे भगते बा। आओ, आओ, आओ। जय जय सेवालाल मावली। आओ। वा, वा। तारे भगते पर धसावली। वा। राहुल। हा। सेवा भाया। वा। काई केरे छा? काई? ए सेवा भाया। हाव रे। ये तार समाजे पछाया रे दरे। वा, वा, वा। कोनी क? हा। वेतो समाज मारो अंधकारे म। वा। भाया आयो जलमे लायो वजाळे न। हाव। कोनी क? वा। तारे बिना कुण र हमारो रखवाली, तार भक्ते पर धसावली। वा, वा। कोनी क? हाव। कारण का? का? कि तार शिवाय हमनेन कोई तारेवाळो छे र। छेनी, छेनी। सेवा भाया के दिनो मारो खुटा मज रोपेवाळो छू कलागो। वा। हाव। हाव। मान्य तो मनायु, हाव। न माने तो कलागो भुंगळ्यारो सोटा लायु। उ केलागो मानो तो मनावू छू, न माने कलागो तो भुंगळ्यार सोटा लावू छू। वा। हाव। हाव रे। कोनी का? हाव। ई सेवा भाया को। वा। कोनी का? हाव। मान जाओ रे, मान जाओ। हाव, करतानी, मानो। जय जय सेवालाल मावली, तारे भगते बा। ए पारी छोरू यो, मरगो तो पति, वो तो मरगो तो पति। जीवतो किदो न सेवा उतो जाती, उतो सेवा उतो जाती। रूडी रूडी, रूडी रूडी। तारे बिना कुण रे रखवाली, तारे भगते। हाव, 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 हाव। कोनी क? हाव। असो सेवा भाया कर्तबगारी करन चलेगो। हाव रे। कोनी क? वा। हा, पारी बाईरो वेतडू मरगो। वा। ओन जीवतो करनाको। हाव। जोरी राजार नाव डुबरी ओन लगानाको। लगायो, लगायो। हाव रे। हाव रे। ई भाटार नगारा घोरायो। वा। करतानी तम हम खालडेर वजारे छा। वा, वा। ऊ भाया सेवा भाया वजाय जे वरोवर नाम न नगारा। वा। अब ई काई नगारा छ काई राहुल? छेनी, छेनी। येर नाम छ डग्गा। वा। येर नाम काई जाकास? डग्गा। केरी डोकरी मार, डोकरा मार, केरी छोरार पाचवी लगा, असे भंडारेर हमार नंबर लगा, पण हप्तारो भाजीपालो भगा, येरो नाम छ डग्गा। येरो नाम छ डग्गा। कोनी क? हाव रे। काईतरी हमार जुगाड लगा, पण हप्तार भाजीपालो भगा। येर नाम डग्गा। डग्गा। हाव। कोनी क? हाव। नगारा चलेगो। चलेगो, चलेगो, चलेगो। हाव रे। कोनी क? वा। हा, उ बमदेरो नगारा चलेगो। वा। कोनी क? ई काई नगारा फंगारा छेनी। छेनी, छेनी। हाव। हा। पच हाई विचार करा की सेवा भाया बापू केरो तो हाव। की जना धर्मणी याडीन वा। डोहळा लागे। हाव रे। डोहळा लागे नी। वा, वा। याडी खाणो पिणो मांगी। मांगी, मांगी। तोळाराम घोडे बेसताणी हातेर माई तलवार। मांगी रे। आओ। हाव। के टाइम है ना? सेवा भाया जना। हाव। डोहळा लागे जना। ताराडी जन्मे, तू जन्मे ना जना ताराडी मांगी महाराज। मार्याडी? हाव। मांगी, मांगी। मार्याडीन बी डोहळा लागच। ताराडी राकेल पित्ती महाराज, करन तू सारी तांडो चेतात हिंडरूची। कोनी रे? हाव रे? हाव। हा। ये आपण खाय पियेर असे डोहळा लागच। वा, वा। कोनी क? हाव। मा टाइमेन तो राकेल पिदी पिदी। हाव। कोनी क? पण तार टाइमेन काई खादी ताराडी? करतानी 3 पावशेर हेमेलो छी श्याम्या तू। अरे धूड खाल दी ती। हा? मार्याडी नाम रखाडू करीची। अहो। हाव रे। तारे टाइमेन काई खादी? वा, वा। कोनी क? हाव। ई विचार करा हा। की जीवन एक अनमोल छ रे। वा, वा। येर माईती कधीतरी भायारो नाम ला। वा, वा। रामडायारो नाम ला। वा। कारण का कधीतरी तम हमनेन वो कधीतरी कामी आयवाळे छ। आयवाळे छ, आयवाळे छ। हव। हव। नी तो जना हमार डॉक्टर साहेब केरो तो हव। की आपण आपलो छोडतानी दुसरे लार लागते हिंडाचा। वा। कोनी क? हव। बापू केरो तो, वा। डॉक्टर साहेब केरो तो की आपणे सपनेर माई मोसो सैलानी आवच। हव, हव। आओ। आवच, आवच। आवच, आवच। हव। कोनी क? हव रे। वदन बी मार जणी हानुज राहुल मन हट कर लीदी। हव। चालनी केलागो आपणे टांडेर परती 15 किलोमीटर केलागो, आसो मोसो बाज केलागो खट। हव। हा। हा। सारी चकचकच केलागो, येंडो जी काई केला रातेन मन कतरा हेताणी दबारो तो केलागो। वा। देख आपणे सपनो। हव। हा। सपना। सपनो देख आपणे। हव नी। मार जणी केरी मन। वा, काई? मन रातेन केलागो, कतरा हेताणी दबारो ते, चाले चाल केलागो, मसो बाप जावा। हव, नारळ फोडन आवा। नारळ फोडताणी पगु गुमगु पळले आवा। वा। अब चले गे। हव। चले गे वर जात भारत माई। वा। मजान बेसार बादेर माई। हा। मार जणी रांगेर माई आयो। वा, आयो रे। आयो। हा। अन खेलेन लागी, इन केहेन लागी। वा। आहा, आहा, गणो फरी छी वेंडो, आहा। म केला मसोबान काई मालम म फरूचू न फरूचू। हा। हा। आजी केरी। हा। आहा, आहा। पेटे माईरी वात जन केदी छी वेंडो। मग मसोबान मार पेटे माईर बी वात कळच काई? हाव। अरे सपनो असो पडेन चाय। हाव रे। सेवा भायारो, राम रायारो। हा, जेता भायारो। सामकी याडीरो। हा, बामणा बापूरो रे। हा। हाव। नेहरू बापूरो। वा। असे सपना पडेनी आपणे। पडेनी, पडेनी। हाव। हा। नी तो आपण क्यो करा मसोबा कतरा हेंदा बारो। ई सपनो फपनो काई काई छेनी, छेनी। हा, ई नाटक करता ई सपनो फायदेरो छेनी। वा। कोनी का? हाव। ई सपनो पडेन चाय तो सेवा भायारो सपनो केनी एखादी याडीन पडो। वा, कोनी रे। आओ। हा। नी तो एखादी याडीन पूछन देख बेटी वीच। हाव। येनु सपनो सेवा भायार कराई पडो काई? पडेनी, पडेनी। एखादी वणा जगदंबा देवीर सपनो पडो। हा। पडो याडी। पडेनी। सामकी याडी आई तमार सपनेर माई? आयनी रे। का? सामकी याडी का आयनी? एवढी आयनी ओ। आपणे सामू। आओ। एवढी रे एवढी आवच रे। आवच। आव, आपणे सामू आयनी सामकी याडी। बर। का? हाव। म कमाल छु जना म वत बेटो जना म भियान पूछो। हाव रे। भिया मको तांडे म 15च घर 30 लाख रुपया केलागो मंदिर बांध नाके। वा, वा, वा। येनुन सपनो पडो सेवा भायारो। हाव। येनुन सपनो पडो रामरायारो। वा। कोनी क? हाव। आपणे सपनो पडच काई हानू? पडेनी। आओ। हा। करताणी बगर मंदिरे टांडा आपणे बुमडी मार रे छ। वा। कोनी का? हाव रे। करताणी, ए रामराया, रामराव बापू ओर हातेती कदाळी मारन गो कच कदाळी। वा, वा, हाव। अन वो 20 वर्षे आंगड्यार पण आज सोनो करताणी हुब कर दिने आता। वा। हा? हाव रे। देख तू। हा। 15 घरे माई 20-30 लाख रुपयार मंदिर। वा, वा, वा। 20 लाख रुपयार सभा मंडप। हवा। कार्यक्रम हेवाळोच करताणी ओर आंग, आज दी मिना दना ओर आंग 1,30,000 sound system. वा। धन्य केणु ये तांडेन। वा, वा। म तो कूछू, आसो तांडो म देखोच कोनी भिया। हाव र। कोनी का? वा। आसो तांडो देखो कोनी, घणे काई फिरन दिख रिया है, हा। पण आसो तांडो देखेन मळो कोनी। वा। 15 घरे माई 30 लाख रुपयार मंदिर बांधणो काई सोपी वात छ काई? छेनी, छेनी। अहो? छेनी र। करताणी, हा। विचार करन देखा विचार। वा, वा। करताणी भजन कच राहुल। काई? हीरा गमागो हमारो रे। बाबू गमागो हमारो। हीरा गमागो हमारो रे। रामराया गमागो हमारो। ए हीरा गमागो हमारो रे, बाबू गमागो गोरूरो। हीरा गमागो हमारो रे, नायक गमागो गोरूरो। चालरा थोडा। हाव, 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 हाव। हा। हीरा गमागो हमारो रे। वा, वा। रामराया गमागो गोरूरो। हाव र। देखनी? हा। सेवा भाया। वा। रामराया चलेगो। चलेगो, चलेगो। बापू जन केतु केतु रोयन लगो रे। हाव र। हा, ई पुन्हा बापू मळेवाळो छेनी। मळेनी, मळेनी। पण ओर लार पावले पावले मिलताणी। हाव। बाबू सिंग बापू। हा। ओर गादीर उत्तराधिकारी वेताणी काम करते भिंडरेच। वा, वा। कोनी का? हा। ओन। वा। ओर लार लार। हाव। नेहरू बापू सुद्धा। हाव र। उत्तराधिकारी वेताणी। वा, सेवा कररोच। सेवा कररोच। वा, वा। जत सुतोच समाज ओन जगार काम कररोच। हाव र। का? हा। की सेवा भाया रामरायार विचार कतीतरी आंग जाणू करताणी। हा, बहणू, बहणू। शोभाबाई, सुमनबाई, हा? शोभाबाईच काई? मेघना चव्हाण, ये तांडेर सरपंच, ओनोर सामती 101 रुपया। मन वाट या, तोन सपनो पडो, बाकीरी सपनो मपनो पडो कोनी। पडेवाळच। हाव, मन वाट या सरपंच बाईच, पण मन वाट तमार ग्रामपंचायत फंड मंड कमी छ काई। हाव, बाई सामूर यादी नामच छेनी। बादेम द्या। हाव, का तमेन लाडकी भेनेर पडे कोनी हप्ता मापता? एवढी बंद छ मारा। अहो। घासो काई? KYC वेगी ओनूर वाळी। हाव, करताणी? हा। काई, काई आजी बापू? मोहन पवार 21 रुपया, सुरेश चव्हाण, सुकापूर, सुरुचित धाबा, ओनूर सामती 31 रुपया, आरती सुनील पवार, ओनूर सामती 51 रुपया आणि कलुबाई मानू पवार, ओनूर सामती 21 रुपया आणि कायचं? प्रभाकर पवार, ओनूर सामती 51 रुपयारो बहुमान। ओ दिन एक हातेती जगतगुरु सेवा भाया दे 1000 हातेती। वा। करताणी, हा। कधीतरी ध्यान रखाडा तम हमारे माहिती कुण गमागो। हाव रे। हीरा गमागो हमारो रे। बाबू गमागो गोरूरो। हीरा गमागो हमारो रे। बाबू गमागो गोरूरो। ए लीलावती देख मुंबई रे माही। कुणसो सिटी माररो छ रे? ई माररो। कोनी का? हा वा। मुंबई रे माही, हा। बापू लीलावती हॉस्पिटलेम लेगे। वा वा। कळी खबर वत गोरमाटी समाजेन। हा बरं। की तम हमारे माईती। वा। 10वे महिनाम। हा। 30 तारीखेन बापू तम हमारे माईती समागो। समागो, समागो। बरोबर छेन भैया? हा। बापू बरोबर तारीख छेनी? 10वे महिनाम 30 तारीखेन बापू समागो। समागो। हा बरं। गोरमाटी समाजेन मालम पडगो। हा। बापे सारू कोई रोय कोनी हो। वा, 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 वा। पण रामराया सारू रोय रे। हा बरं, ढळ ढळ रोय। ढळ ढळ रोय। हा वा, आखीम पाणी आयो रे। आखीम पाणी आयो। वा। असो का? हा। की जगेरो बाप वेन चलेगो। वा, वा। करताणी भजन कच। हा, काई? हीरा गमागो हमारो रे। ए कळी खबर गोरून मार। ए भिया। बापू चढगो दम हमनेन। लागे रोयेन देखो तो सारी गोर रे भेना हो, हीरा गमागो हमारो रे। ए हो, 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 हो। सेवा भाया। हा। रामराया चलेगो। वा, चलेगो रे। गोरमाटी समाजेन खबर कळगी। वा, वा, वा। पण गोरमाटी समाज रोयेन लागो। हा बा। अरे लीलावती हॉस्पिटलेम लोक नावडेनी। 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 हा। पण ओ टाइमेन कोरोनार पिरियड र। वा, वा। बापूर लायेर तयारी हेलिकॉप्टरेती करेन लगे। पण काही लोकूर केणो आयो की बा बापून जर आपण वतेती ले जाया, हेलिकॉप्टरे माई ले जाया, वा, वा, वा। तो पछ आपण बाकीरे समाजेन दर्शन हो कोनी शेवटेरो। हो कोनी, हा। करताणी अँब्युलन्स गाडीरे माई घाले। शाबास। कोनी का? हा बा। केर सारू? हा बा। समाजेन कधीतरी बापू दिसायन चाय शेवटेर क्षणेर माई। वा, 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 वा। हव। अन वो सिंदखेड राजा तालुका पर्यंत वतेन बापून लेगे। वा। कोनी का? करताणी हीरा गमागो हमारो रे, नायक गमागो गुरु। बापू गमागो गुरु। ए कीदे तयारी लायेरी जन। गाडी आंग गोर सोरे जन। फेर मळेनी बापू आसो लागे देख रोयेन। हो, हीरा गमागो हमारो रे। ए हीरा गमागो हमारो रे, बापू गमागो गुरु रे। हीरा गमागो हमारो रे, बापू गमागो गुरु रे। ए चालती जाव बापुरी गाडी। काई रूट वेगी जगदंबा याडी। वा भाई वा। पोरागडे मा लेगे बापून देखावो तो रे धना। पोहरा देवीन। हा। लेगे बापून। वा, वा। बापून लेजार बादेर माई। अरे पूरो बंजारा समाज वंचित वेगो, वंचित। वा, वा, वा। कोनी का? हा। लॉकडाऊनेरो पिरियड र। वा। पण गोरमाटी समाज पोहरा देवी नावडेनी। नावडेनी, नावडे। सेवा भाया के दिन तो। हा। गोरमाटी समाजेन कला पाने आड पान बचायो। बचाई, बचाई। आओ। हा बरं। कतराई लोक गे रामराव बापूर। हा। शेवट अंतम विधीन। वा, वा। पण वा। एखाद दिन कोरोना विदो राहुल? कोनी, कोनी। का कोनी विदो? हा। सेवा भाया के लागो। वा, वा। मार गोरमाटी समाजेन पाने आड पान बचाई के लागो। वा, वा। अन बचायो। वा। कोनी का? हा बरं। नी तो काही लोक मरगे पिसावाळे। वा। नी कृष्णा भैया। कोरोनार माई पोताती पिसा र, डॉक्टरेन का तू लागा अतरा मांगल रे, पण पेशंट होटो दे द। हा। हानू लेगेन ओढती पॅकच करताने होटो दे दिने। वा। हे काई गोरमाटी समाजेर वात सांभळे माई? हा, हा। की गोरमाटी समाजेन कोरोना विदो? कोनी। कोनी। हा। जन बापू लीलावती हॉस्पिटलेम र, हा। जन दिवो बाळेन लगायो, तम हमनेन परात वजायन लगायो। वा। का? हा। येती के लागो, काळ धासच। हा वा। अहो? वा। काळ धासच कोनी? हा बरं। करताणी, हा। तम हमनेन लाईट गीट सारी बंद करताणी, वा। दिवो बाळेन लगायो, परात वजायन लगायो, वा। तम हमारो काळ दूर भगायो। भगायो, भगायो। अहो? हा रे। अन ऊच काम, हा। हा, आज नेहरू बापू, आपण बाबू सिंग बापू कररे छ। वा। कोनी का? हा वा। शेवटेन, हा। जना देशेर प वीर जवानेन शहीद वेच जन ओन तोपेर सलामी दच। वा वा, तिरंगा मळच रे। ओन तिरंगा मळच। वा। बापून सुद्धा तिरंगा मळो। हा वा। अन शेवटेन ओन, हा। तोपेर सलामी विधी। वा वा वा। कोनी का? हा वा। केती? हा। कर्तबगारी आछी करताणी गी करताणी। वा। आओ। हा वा। कर्तबगारी आछी गी करताणी मन वाटच याडियो तमा कंती बी असे लाल जलमेन आवच। आवच, फक्त तमार सपनो सोयरो पडेन चावच। हा। हा। वा। नी तो सपनो आपणो वसो आयनी। हा। आपणे रामराया सेवा भायार सपनो आयनी रे। आयनी, आयनी। सपनो आछो पडेन चावच। वा। कोनी का? हा वा। नी तो सपनो, हा। सपनो आसो पसो न पडेन चाय। वा, वा। सपनो सेवा भायारो पडेन चाय, सपनो रामरायारो पडेन चाय। वा। जना बापू केरो तो की धर्मणी याडी, जना खाणू पिणू डोहळाव लागो बापू। वा। कोनी का? वा, वा। अन भीमा नायकेर घर सेवा भाया जलमेन आयो। हा वा। सेवा भाया जलमेन आयो, साती भेन ओर पाळणो गाई। वा, वा। आओ। हा। पाळणो गाई आकाश। वा। अन वो केरी, भीमारे घर। पाळणो हाल, पाळणेम सूतो सेवालाल। जसो सुगंधी गुलाबेरो फूल, झुमाळा झुरे, झुमाळा झुरे, झुमाळा झु, झु, झुरे। झुमाळा झुरे, झुमाळा झुरे, झुमाळा झु, झु, झुरे। ए भीमारे घर पाळणो हाल, पाळणेम सूतो सेवालाल। जसो सुगंधी गुलाबेरो फूल। झुमाळा झुरे, झुमाळा झुरे। हाव, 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 हाव। भीमारे घर पाळणो हाल। वा। पाळणेम सूतो सेवाल। हा। जसो सुगंधी गुलाबेरो फूल। गिराईक मोकळो कर। छोरा उभो जा कुठे पडती। कोनी रे? हा वा। ला बापू। नीलाबाई गणेश पवार, ओनूर सामती 51 रुपया, अंकुश चव्हाण, ओनूर सामती 51 रुपया आणि कुंताबाई गणेश चव्हाण, ओनूर सामती 51 रुपया, शेवंताबाई विठ्ठल पवार, ओनूर सामती 21 रुपया, धर्माबाई उमराव चव्हाण, ओनूर सामती 21 रुपया आणि ताजीबा राठोड, गंगलवाडी, ओनूर सामती 21 रुपया, श्यामका संतोष राठोड, ओनूर सामती 51 रुपया। आबेशिक केवायसी दिस कृष्णा भिया। हाव। आबेशिक मेसेज पडो देख मना। हा। हो। ये बाईनेन बी यात्री भारीच धण खाऊ धणीरोन गीत गाऊ इरारो। सोगन ती। हाव नी? शहीद संतोष देवीदास चव्हाण। शहीद संतोष देवीदास चव्हाण। शहीद संतोष देवीदास चव्हाण। देवीदास चव्हाण। ओनूर सामती। मामा। ओनूरो मामा। वामन कंडक्टर, 100 रुपया भाई। वामन कंडक्टर। ओनूर सामती 101 रुपयारो बहुमान। ओ दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दिये 1000 हातेती। कोनी ग? मन वाटच आबेशिक केवायसी विधी मामा। हाव नी। आओ, आबेशिक। मन मालम छ की धण खाऊ धणीरोन गीत गाऊ इरारो। याडीनेन की काई केरो जाणू करताणी। या अब शेत मत बोलू करू धेर, सार रात आपण जण अलग टाइम से जण अलग बोले वाळेचा। वा। पण अब एकच पिक्चर जर चालो, तो देख देखन कृष्णा भिया बोर वे जावच। हाव। आओ। हवा। बापू बरोबर छ नी? वा। एकच पिक्चर जर चालो तो बोर वेजाचो, मैं आडोस टाईप बी चाव जरा जुरी। नी तो जर निस्ता पिक्चर देखू कर्या तो पच जमेवाळो छे। वा। आओ। हा बरं। काय केरो छु? हा। की जना लाडकी भेनेर 3-3 हजार रुपया पडरे, 3-3 हजार रुपया। वा। पहिली सुरुवातेन वा। योजना काढो मुख्यमंत्री। लाडकी भेन योजना। हाव। आओ। हाव। मारजणी गडबड करेन लगी। हाव। केरी। वा। घेतला किम देखरोची के लागो तू, सारी बाई वनूर तयारी वेगी नी के लागो। हा। सारी वनूर फारम भरागे। अन तू काई करोच के लागो, मग काई वेगोय? वा। 3-3 हजार देरोच के ला मार भाई। वा। सगे भाईर कराय लाखी बांधेन कोनी की, वर दवाळीन वर घर कराय कोनी की। वा, वा। अन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेबेन भाई किती विनरी। वा। आओ। हवा। ओनून भेन केरी। देरोज महाराज। आओ। हा बरं। देरोज देर पण किमेन होटलेरो तोन कळोच काई बाबा। हाव। हाव। 7000 सोयाबीन, 4000 वकरी छनी आब। वा। 12,000 कुंटल रूर, अब 7000 रुपयाती वकरोच। अन लोक सरकार भारी देरो, अब ओला दुष्काळ जाहीर कर दिनो। कतरा काई, काई गुंठात पिसा दिनो? तोन काई करायचं? तू 11-11 हजार लेरो छी नी। आओ। अरे तळतळ लागत रे गोरमाटी समाजेर, का केरो छु की ये याडीने ना सगळेन छोड दच अन दुसरेन सेरव करच। वा। किर्ताळी अनुसार एक दिकडीर भजन बोलू छु। हा। मारो वीरा दे मेलो, दे मेलो साडी चोळी। वा, वा। मारो वीरा दे मेलो, दे मेलो साडी चोळी। ए मारो वीरा दे मेलो, दे मेलो साडी चोळी। मारो वीरा दे मेलो, दे मेलो साडी चोळी। ए मारे वीरे आने घालू पुराणेरी पोळी। मारे वीरे आने घालू पुराणेरी पोळी। आओ, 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 आओ। बाई केरी। हा बा। मारो वीरा दे मेलो, दे मेलो साडी चोळी। चोळी ये। हा। मारे वीरेणान घालू कला पुरणेरी। वा वा, पोळी। पोळी ये। हा बा। मन केरी कृष्णा राठोड। हा बरं। ओनूर सामती 21 रुपया आणि संतोष चव्हाण ओनूर सामती 51 रुपयारो बहुमान। मार बाई घरेवाळ केरी मन राहुल। वा। देख नी केला मार भाई कतरा हुशार छ। हा बा। मग काई वेगोय? ह्या 3-3 हजार देरोज के लागो। हा, हा। असो भाई केन मळ के लागो। वा। मग केला एंडी एवरी जिगाई। हा बा। तार भाई किमेन काळी तो कळो काई मको तोन। केला कत काई लेरो छ ताकंती 3-3 हजार देरोज, काई साधी वात थोडीच के लागो। हा। जन्मोन केन वताय। हा बा। तारो वीरा स्वामीन खागो, खागो टेकर फळी। तारो वीरा स्वामीन खागो, खागो टेकर फळी। ए मारो वीरा स्वामीन खागो, खागो टेकर फळी। मारो वीरा स्वामीन खागो, खागो टेकर फळी। ए सगे वीराती बेना मारारी लढाई रे। सगे वीराती बेना मारारी लढाई रे। हाओ, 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 हाओ। हुई भी सेवा तमारे अर्पण करताणी म मारे कार्यक्रम थामू छु। हा वा। कारण का टाइमेरो बंधन छ। वा। अतरा बोलताणी म मारे कार्यक्रमेन आता थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।